बाहर लिकड़ तू आड़े तै, लिकड़। आड़े तेरे ने नौकर ला रखे हैं के? शर्म नाम की तो चीज कोन्या आड़े तेरे में, हैं? खड़ी हो तू, लिकड़ आड़े तै। चल, तन्ने नू शर्म कोनी आंदी, हैं? सारा का थूक थूक का, थूक थूक का, सारा घर भर दिया तन्ने। के करके मानेगी तू, हैं? नौकर ला रखे तन्ने आड़े, लिकड़ आड़े तै। हाँ, सुन कोनी, कित लेके जाओगी? मन्ने के मतलब इस बात तै? तू कित्ते जा, पर इस घर तै लिकड़ जा। मन्ने चाहना है नहीं तेरी, लिकड़ आड़े तै। ओ साफ करेगा, तेरी माँ का लोक साफ करेगा ना, खड़ी हो ले, खड़ी हो ले। ले, खड़ी। अरे। ना बेटा। के है? ना, ना। के बात होगी थी माँ? किमे ना होया इसका, कित्ते ना मरे, ठीक है? एक आधा ने खा के मरेगी। शर्म कोनी आंदी इस तरह बूढ़े गड़रान ने। तन्ने ना शर्म है? अरे, बीमारी में टसकण लाग रही है, इसकी सेवा करने की बजाय तू धक्के मारे। ना, मेरा बस की कोनी इसकी सेवा, ठीक सै? कितनी सेवा करूँ इसकी मैं? ये काम रह गया मेरा तो। घणी टाटा तो बोलने करने की जरूरत कोनी है। ना तो क्या कर देगा? अरे, एक और चपाई दूंगा मैं। तू मार के देख, एक थप्पड़ तो मार दिया, दोबारा कोनी खाऊं। कदे नहीं सोचता, नहीं सके थप्पड़ मार दूंगा मैं। बेटा, इसका ना मार, घर की लक्ष्मी है। या लक्ष्मी माँ। कोई बात कोनी। तू तो बोले मत ना, सारा नाश तेरा करया होड़ा है, तन्ने सिखा राख्या सै यो। ए बेटी, किसी बात करे सै? मन्ने ना सिखा राख्या मेरे बेटा। हाँ, तो बस न्यू ना करे, मैं सारे घर के काम कर दूंगी। तू अच्छा भला चाहो ना, तो बस इस घर तै लिकड़ जा। मन्ने तेरे पे काम करवाना है कोन्या, मन्ने काम की जरूरत है कोन्या। बस तू आड़े तै साफ हो जा, मेरा घर आपे साफ हो जाएगा। एक बात सुन ले, कदे घणी चक्कर में फिर दियो नहीं तू, मेरी माँ रहेगी इसे ढूंढ में। तेरी माँ रहेगी ना, तो मैं कोनी रहूं आड़े, ठीक है? जा फिर। हाँ, तो चली जाऊंगी, मन्ने भी जरूरत ना इसे ढूंढ की। हाँ, तो तोड़ कर फिर। हाँ, तो चली जाऊंगी। ना बेटा। तेरे वर्गी तीन सौ है। प्रदीप, रोक ना बेटा। तू जान दे नहीं। घर का ताला मुन जाएगा बेटा। ये ताला खुल रहा है माँ, यो ताला खुल रहा के? अरे जिसने मेरे ते जन्म दिया, मैं पाला पलोसा, एड़ा बड़ा खड़ा कर दिया, वह दुखी। भाई। ज्यादा कर रखी मैंने इसी लुगाई की, कोई जरूरत नहीं है। कोई बात कोनी। तोड़ करे, इतना टाइम भी क्यों लाओ है? माँ बैठ जा। दवाई लाऊंगे। इब रह ले अपनी माँ धोरे, ठीक है? इब तू रह ले, अपनी माँ के ऊपर लत्ता घेर ले तू, ठीक? इसा ना बना ले बहू। माँ, अरे बच्चा की, प्रदीप। आ, ठा लिया मैंने को, जेल में चाकी पिसेगा सारे के सारे, एक ने भी कोन छोड़ूं। जान तै ठीक है? हाँ, जान तै मार देगा तू, ए रहेगा, यो ए काम सै मन्ने, मैं थारे थप्पड़ खाई जाऊंगी। ए बेटा। हाँ, तो चली जाऊंगी। धक्का मारने की जरूरत ना सै मेरे। बैठाई दूंगा। ईंट मार के सर फोड़ दूंगी, देखा नहीं सा। ए बेटी। आगा चमचा। ए बेटी। हाँ, रेखा। हाथ जोड़ जोड़ के छिक लिए, इसका क्या है? बेटा, अरे उरे ती गई है, लिया बहू ने। कोन लेने की जरूरत है माँ? माणस कितनी नरमाई खाचा है। भाई, बहू बिना घर बासा कोनी होया करे। अरे कोई बात कोनी, काम की तो बात सै। मेरे पे बनेगा जिसा मैं करी जाऊंगी, दवाई ले लूंगी, कर लूंगी। कितना काम है वहाँ? खेत क्यार का काम सारा छुटवा रख्या, उड़ै मैं मेहनत मजदूरी तो करवाण लग रहा हूँ, इस पे घर घर का भी कोनी बनदा। अरे उरे ती गई होगी, जा भाई। कित्ते कोनी जाण दे तू, आपे आ जाई धक्के खा के। ओए, बेटा प्रदीप, मन्ने घणा ना बुलवावे, मेरी कसम, उरे ती गई, जाके लिया तूने मेरी कसम। माँ वा घर बसाण आली लुगाई कोनी, के तू कसम कसम दे दे के लाग रही मन्ने हिरण, जाण दे उसकी, कट जाण दे, रहण दे तू। बेटा, क्यों मन्ने जीते जी मारण लाग रहा है? क्यों इस ढूंढ का ताला लगवाण लाग रहा है? लिया, लिया, जा खड़ा हो, जा। देख लियो, ये समझ में आओगे इनका सुथरा ढाल। मेरी बात सुन। के है? मेरे पाछे आने की जरूरत ना सै। देख यार, एक बात सुन। रे, अपनी माँ का धोरै। क्या तू मेरे पाछे आया है? मैं अपनी माँ धोरै रे, उसके हाथ जोड़ ले, मेरे हाथ जोड़ने की जरूरत ना सै। गाम तमाशा देखण ला रहे हैं। क्यों दिखाओ तू गाम ने तमाशा? तू अपनी माँ ने तमाशा दिखा ले, उड़ै खड़े होकर उसका आगे मुजरा कर ले, मेरे हाथ जोड़ने की जरूरत कोनी तने। यार एक बात है, तेरे मन में इतना जहर क्यों घुलना रही तू? माँ का, माँ हाथ जोड़ना रहा तेरा, मान ले गलती होगी यार। तो मेरे मन में जहर दिखा तने, तने अपनी माँ राण का ना दिखता, वा के करण लाग रही है? मेरा बैग पकड़ने की जरूरत ना सै, मैं जाऊंगी तो जाऊंगी, मैं ना रहूं आड़े। बेहुदी रांड, जीणा हराम कर रख्या है बूढ़ी का। अरे छोरे का, इतना शरीफ छोरा यो, हैं? कति नाच नचा रही है सारे कुणबे ने, बेकार। बकवास का ना करे रे, जब कह दी ना, ना जाऊं तो ना जाऊं। एक बात बताऊं कि तेरी या गलत सोच है कि तू म्हारी इज्जत उड़ाण ला रही है, तू भी म्हारी इज्जत है। तन्ने लागती तो कोनी मैं थारी इज्जत हूँ, तन्ने तो अपनी इज्जत अपनी माँ माँ लागे है, मेरे ते तो तन्ने कोई दिक्कत है कोनी। अरे यार, वो बेचारी दो वक्त की दो रोटी खा हुए तेरे ऊपर दुब्बर हो रही है। हाँ तो दुब्बर हो रही है तो हो रही है। तन्ने कोनी हो रही ना, तन्ने अपनी माँ अच्छी लागे ना, तो जा अपनी माँ के पां दाब, मेरा पीछा मत ना करे, ठीक? इब दिन मैं तारे दिखाऊंगी तमने, जब समझ में आओगी। मन्ने तू भी अच्छी लागे है। कोनी लगती, माँ अच्छी लागू है ना, तो तू मेरे थप्पड़ ना मारे। चल घरां चल। कोनी चलूं। ताई। हाँ बेटी। के रासा हो रहा है? या नू की ढाल जुलूस काढती गई है आड़े गाल में के? ए बेटी, न्यू कह सै, चाहे तो तेरी माँ रहेगी इस घर में, चाहे मैं रहूंगी। इतनी बेहूदी हो रही है के या? इब तू कड़े जाएगी इस बुढ़ापे में? बस इतना ही बेरा बोलण का बेटी। बता, इसका बाप किमे कहंदा कोनी के, उन्हें बताओ के गुल खिला रही है याड़े। अरे ना ना बेटी, के कहना होता इसका बाप तै? ना क्यों ना बता, तेरी आसंग कोनी, ताप में तपन लाग रही है तू। अरे या झोला ठा के ना गाल में जुलूस काढन लाग रही, देखिए क्यूकर पायां ने पकड़न लाग रहा हो। मन्ने घाल्या बेटी, कसम दे के छोरा कोन जा। तो जान दे ताई, तू भी क्या खातर घाले थी, इसी घर ना बसाया करें। ना बेटी, न्यू कह देंगे, माँ रांड ने बेटे का घर उजड़वा दिया। फिर ये उजाड़न में के कसर छोड़ रही है यार? हैं? म्हारे तो बड्डे कोनी, हम तो नू तरसां हां, जब बड्डे होवे, उनकी सेवा पाणी करें। नू ना बेरा इना बोली ने, अक बड्डे का कितना सहारा हो है, घर के गेट खुले रहे, ताला ना लाना पड़े। हैं? जा बेटी, देख लेगी ना, तो फिर नू कहेगी, पहले ही बतेरी कहण लाग रही मन्ने तो। ए ताई, पड़ोसी पड़ोसी का सहारा होया करे। मन्ने तो दुख आवे थारा यो देख के ना घर का माहौल। देखिए, सांस लगता ना आंदा कोनी, गुची बैठी तू। छाती रुक रही बेटी। हैं? ऊपर। तो किमे ताता पाणी पुणी करके दूं तने? जब कह दी कोना चालूं। यार, इब नाक रगड़ूं के? मन्ने किते ना नाक रगड़वाणी। ठीक सै। कह दी चालूं रे। तो यार, मना कर। जरूरत है क्या मैं? तो आके कोनी मारूं यार, मैं किमी कोन कहूं तने। फिर आज क्यों मारा? यार, एक बात तो, मेरी आंख्यां के सामने मेरी माँ ने तू जलील करण लाग रही, धक्के मारण लाग रही। और तेरी माँ मेरे तै किमे कह, वो कुछ नहीं। किमे कोनी कहूं, आ जा। हाँ, कित आ जाऊं? घरां चाल यार, अपने घरां चालांगे। कोनी चालती। मान्या कर रेखा, देख। हाँ, मान्या कर। तो आज पाछा नहीं कह देगा मन्ने किमे भी। मैं किमे कोन कहूं। और थप्पड़ मारण का तो बहुत दूर की बात सै। तो कोनी मारूं फिर यार, मैं के ज्यूकर मैं कहूंगी न्यू चलेगा। ठीक सै। हाँ। लेकिन एक बात कहूंगा तेरे ती, थोड़ा बहुत तेरा ही फर्ज बना है, तू भी इस घर की बहू है यार। तो मैं अपने फर्जां ने बढ़िया ढाल जाणू, मेरे ती समझाने की जरूरत ना सै, पर तू मेरे साथ चलेगा तो ढूंढ बसागा ना, मैं भूल जाइए तू मन्ने। वा बेचारी बीमार है, जान बूझ के कोन करण लाग री इस तरह, ठीक सै? ना बेटी। ना के थी, चाल भीतर। देख ले, देख ले, मन्ने घर तै बाहर ढंग नहीं धरी, जै पहले से खाण ती आ ली। के बात बेबे, तन्ने शर्म नहीं आई? शर्म तन्ने कोनी आंदी, दगा लाण लाग रही तू, बहू सै इस गाम की। घणी फालतू बकवास करने की जरूरत ना, अपना राह नाप, चल ले कटाड़े ते। बुढ़ापे में क्यों बिरान माटी कर रही है इस लुगाई की? हट जा यार तू। भाभी, कोई बात कोनी, या जिसी चरडाण सै ना, तन्ने बेरा इसका, तू अपना काम धाम कर ले। देवर, मैं तो चली जाऊंगी, पर इसी ढूंढ ना बसाया करती। तू अपना बसा रही है ना, चल। मारण की जरूरत ना है, गाल में मोल ना ले रही। तू अपना काम कर, म्हारे घर तो आई है क्या करण सै? रानी देश तो अरे चल फिर। तू होगी रानी, क्या दे? तू इसने कोनी समझा सकता। अरे भीतर मत तू। चल, तन्ने मैं बताऊं, एक बात बता, तन्ने शर्म नहीं आई, हैं? ए बेटी, मन्ने कोनी बुलाई, आप पे आई थी, देख। कोई बात कोनी रेखा, देख। तो देख, घर का तमाशा बना रही थी, क्यां तै डोंड कर रही थी बेबे तू उसका आगे, क्यां तै रोण लाग रही थी, के चाहवे है तू? बेटी, प्रदीप मन्ने घाल्या था, अर मैं न्यू देखूं थी बस, तेरा घर तू संभाल ले। मन्ने कह के ना बुलाया, गली गली जाओ तो जिद आएगी। ये तो तेरी एक्टिंग है, बेटे का आगे तो तू सूधी बन के दिखा दे है, पाछा तो बहू की गेल जो करे है, वो मन्ने समझ में आवे है। ना बेटी। पकड़ियो। हाँ ले पकड़ा। चल। कित चालूं? एक सेकंड तै पहले तेरी घिट्टी मरोड़ दूंगा। मन्ने चलती फिरती नजर आई, मेरी आंख्यां के सामने ना रह तू इबे। 5 मिनट पहले तन्ने समझा के ल्याई थी, एक भी बात तेरे पल्ले नहीं पड़ी। ए, इब आंती ए माँ का आगे देख के तू पलट गया। पलट गया कोनी, तेरे हालात इसे हैं और तू घर में रखण की सै कोनी। हाँ, हाँ, तेरा अक्कल जब लगेगी, जब मैं इस घर तै लेकर जाऊंगी, जब समझ में आओगी तेरा सुथरा ढाल। वो तो टाइम बताओगा, किसका समझ में आओगी, किसका नहीं। अरे चल। टाइम ने बता रखा सै। हाँ, एक और मारूंगा। हाँ, मारेगा। क्यों नहीं है? बता दिया, हाँ। दोनों माँ बेटा के छड़ते हांडोगे, समझ में आ जाएगी थारा सुथरा ढाल। वो म्हारा पुंजड़ पड़वा दिए। कोर्ट में मिल गया मिलते। ठीक है। ए, ना जाओ लाडो। हाँ, या लाडो। हाथ जुड़वा। इस तरह की बेकार रांड ने तो गाल में कोई टपण दे। भाई, लिया उसने। कोन लेने की जरूरत, तने एक बार हाथ जुड़वा दी, नाक रगड़वा दी, गाल में तमाशा दिखवा दिया होगा, नहीं ठीक ठाक जाती है। तू भी हमारे रैली कढवाण पर लाग रही है। बैठ जा आराम तै, तेरी सेवा मैं करूंगा माँ। तेरा बेटा क्यों कमजोर है बता? राम ने हाथ पैर मजबूत दे रखे हैं, इन हाथां तै रोटी पाऊंगा और अपनी माँ ने खुआऊंगा, ठीक सै। 2 दिन में इसकी आंख लिकड़ आऊंगा, अपना बाप का बैठ के खाओगी जिदे। ना भाई। यो तो तने सही करया। अर जै यो तो तू काट के उठे धर भी आवे ना, तो मैं बाइक पे ले आऊँ। फिर तू न्यू बता दे, जांती जांती क्यों फाळे मांड के गई भाई उठे? पर फालतू बकवास करे थी वा प्रदीप वाली बहू। वा तो सै इसी। तो फिर मैंने क्या गलत कह दिया था? अरे उस बूढ़ी लुगाई की आत्मा न सता रही वा। मैं तो न्यू कहूँ, कुत्त्यां की राड़ माणसां पड़ जाया करे, अर वाए तो करवा के मानेगी। मैं न्यू सोचूं थी, किसे न किसे की समझाई समझ आ जाया करे माणस के। मान ले मैं एक दो बात कहूंगी, के बेरा समझ में आए जा। हैं? इस तरह के समझ में आया करे, दिखा कोनी वा तीतर पंखी। हाँ। अरे वा बूढ़ी लुगाई ताप में सलगन लाग रही है, हाथ जोड़न लाग रही है, "ए बेटी ना जावे, ए बेटी ना जावे।" अर वा बदकार है, अरे वा उड़े प्रदीप के गाल में हाथ जड़वावे, पाँ पकड़वावे, इतने भुंडे काम करवान लाग रही थी, और सारी गाल खड़ी खड़ी देखन लाग रही थी। हैं? मन्ने के गलत कह दिया, नू बता दे। नाश तो प्रदीप का जाणा है, क्यों वो संभाले कोनी सकदा? अरे मैं तो नू भी कहूँ थी ताई ने, क्या खातर रखा इसी इसी ने, जान क्यों ना देंदी? नू कही बेटी, अरे छोरे का उजड़ जाएगा, मुश्किल ते ब्याह गया, छोरे का उजड़ जाएगा। ये बूढ़ी लुगाई ने भी के दिखा है? मैं तो न्यू कहूँ, जै इसी रांड मेरा हो ना, कस्सी तै काट दे भगवान कसम तै। तेरा तो अपनी की लाग रही है, ठीक आ रही है, तेरा बस आ रहा है, तेरा ढूंढ। अरे जिद्दे तेरे ताई कहता कोनी, जिद्दे तेरे ताई आंती न्यू कह दी, अक मैं बाइक पर धर ल्याऊं इसने, नहीं तो न्यू कोई मर ले, ठीक सै मेरा हाथ तो लागे। सगी बाण भी कोनी, मैं किस हूँ? जाओ ना, उसने भी देवा के ना तलाक, मेरी भाभी वाली ने, और प्रदीप ने बोहड़ के ब्याहती हूँ। अच्छा, मैं हूँ राजी होया था, मका दूसरी ने ब्याह ले आवे। हाँ, तेरा भरदा कोनी एक तै। अरे तो मैं न्यू कहूँ सूं, बेकाम की बात में ना जाया कर तू। बेकाम की बात में तू जा रहा है। अरे इसा हिसाब की बात करी, बोले मेरे छोटी बाण होती ना, और मैं, और बोले आड़े, और सारी बात छोड़, उनके घर ना पाँ भी नहीं धर जाएगी, बात करे रिश्ते की। उनका घरां क्या करण जाणा है मन्ने, फूकण जाणा है के? पर जब ताई मन्ने किमे काम की कहोगी और प्रदीप मन्ने कहोगा ना, तो करूंगी वो काम। मन्ने आग नहीं लाणी सुसरी के। एक बात है, ढीठ लुगाई है भाई जमा। अरे उनका तो लड़ने सै, लड़ लेगी वा तो, तेरे तो घर ना लड़ने कोनी। तू रह्या रे, तू रह्या, तू घाट सै लुगाई है तै। हे, अरे, हाँ। अरे कोई बात कोनी जी, डाढ़ी मूछ बनवा ली तो कर लो, तुम्हारी लुगाई मानने मन्ने। सूट पहर ले ना, सूट पहर ले, दूसरी लुगाई लागे। समझ में आई बात? घणा फर्क ना है, कदे नू सोचता हो तू मर्द माणस आले गुण सै, लड़न में लुगाई तै बाद पड़े तू। रगड़ गम है। किने कह गड़ गम है? के है? तन्ने कौन था? बाबू, बाबू। ए, डट जा भाई, खोल लो कौन। बाबू, नमस्ते। हे, नमस्ते रेखा, ठीक सै बेटी? हाँ। आज तो चेहरा क्यों उतरे उतरे, के बात होगी? आ जा भीतर। बैठ जा बेटी। हे भगवान। ये बता, के बात होगी बेटी? बाबू, वा मेरी सासू कोनी जीण देती। अर वो थारा बटेऊ भी उसे की माने है सारी। पड़ोसणां आगे से काजा हैं, उनके बैल होले हैं, जीणे ना देते मन्ने तो। या तो बेटी बात पड़ी दिखै थी, ये कोन्या पार पड़े तेरी ओड़े, तू ही तो कोन्या मानी। बोले बाबू, ब्याह करूंगी तो मैं तो ओड़े ही करूंगी। तो बाबू, मन्ने के बेरा था अक वे इसा व्यवहार करेंगे मेरी गेल्यां, जब तो घणे बढ़िया लाग्या करते, अर घणी तारीफ करया करते मेरी भी, अर अपनी माँ की भी खूब बड़ाई करया करता, अक तन्ने न्यू राखेगी, न्यू राखेगी। ये वे पलट गए, तो इसमें मेरी के गलती है? बेटी, तू चिंता ना करे, तेरे भाई ने कह दूं, मिनट में जाके हाड़ तोड़ आवेगा उनके। ना ना बाबू, भाई ती मत ना कहिए, वो तो पहले ही नाटा करता, मेरी लव मैरिज के खिलाफ था वो। मन्ने ऊपर कह के तो ब्याह करा, अर जो उसने ये सारी बातां का बेरा पाटेगा, तो वो तो मार ए देगा उसने। अर ना बाबू, ऐसा ना करना। तो ये तू न्यू कर, तू आड़े रह, तन्ने जाणा कोनी तो, ठीक सै? हाँ, मैं कुछ दिन आड़े रह लूंगी बाबू, पर तू इसमें साथ दिए मेरा। एक लाडो कोडो मेरे सै, तेरा साथ कोनी दूंगा, किसका नहीं, बता। ठीक है बाबू। तेरा साथ दूंगा। ठीक सै बाबू। जा, वो तेरा भाई तो बाहर जा रहा है, वहाँ चाय बना के पी ले। एक कप बना ले बेटी, जा, आ तो रही है। ठीक सै। इतनी देर भाभी भी आ जाएगी, घेर में जा रही है। ताई, कड़े दुखी हो रही, ले मेरे तो दे टोकणी। ए बेटी, पकड़, पकड़ तू, रहण दे के उठी। ले आई टेक मेरे सर पे। ए बेटी, तन्ने दुखी कर दे। दुखी वाली के बात सै, आसंग तो तेरी सै भी कोन्या। अर तू दुखी होई, प्रदीप लियावे पाणी, कैनी भर लियावे। बाहर जा रहा था खेत में, सारे काम हो जा छोरे ने। के करे लाडो? के बात आई, वा बन्नो कोन्या आंती के? कोन्या आंदी बेटी, बैठ गई अपने बाप के घर। तो उड़े तक के पूरे पाटेंगे, पीहर में के छोरी की खटा होया करे? इसा कड़े उसका बाप ने लखण सै, जो नू देख ले गलत के सै अर ठीक के सै, आके समझावे। अरे या तो लव मैरिज करके नहीं आई थी, जब तो प्रदीप प्रदीप दिख्या करता, इसने सारी गाल में रुक्के पड़े थे, फलाणा कैसी सुथरी बहू आई है, लव मैरिज करके ले आया छोरा। इब के हो गया, इब के दिखण लग गया ये प्रदीप मोने? है बेटी, प्रदीप में तो दिखा सै, मैं कोनी सुहांदी। खांसी भी आ जाए, थूक भी आ जाए, उल्टी भी लाग जाए। फिर तो इतना प्रदीप कड़े छोड़ आवे, जाम नहीं राख्या के तन्ने वो? हे बेटी, वा तो न्यू सोचे सै, मन्ने किते मिल्या था ना, उड़े प्रदीप प्रगट होया था। जामणा जुमणा तो छोड़ बेटी, ले। तो उसका बाप तो बड्डा स्याणा है, उन्ने तो समझाणा चाहिए उसने। चल भीतरे छोड़ के आऊंगी, भीतर तार आऊंगी, आजा। हे बेटी, भला हो तेरा। भला के होता ताई, पड़ोसी पड़ोसी के काम आया करे, आजा। मन्ने बता दिया। हाँ। माई। हाँ। ये गांव आली दवाइयां तै कभी आराम कोनी होवे। ये झोले छाप सै। एक बार दवाई पाणी दे जाओगे, 2-4 मिनट आराम हो जाएगा, उल्टा फिर वही हाल है। तो भाई, पैसा प्रबंध है किमे फिर? हो गया पीसा का प्रबंध भी। और चल, शहर में लेके चलूंगा अपनी माँ ने, उड़े किमे बात बनेगी। क्यूकर जाऊंगी भाई शहर में? डांगर बंध रहे, कौन तो इन डांगरां नै नीरेगा, कौन धार डोकी करेगा, कौन घर का चाट बाट करेगा? लाकड़ी तो छेनी हम जाणन हो रही है, डांगरां की चिंता हो रही है। अरे भाई। जे तू नहीं बचेगी तो आग लगाणी के हमने लंगारां के। हाँ भाई, न्यू कहा करें, घर में तो मोह ममता तावली सी छुट्या ना करे। एक बात बताऊं? अशोक भाई ने कह दूंगा मैं, मेरी भाभी पावैगी करण ने, कर देगी वो इनका तो। भाई, के सोचेगी, वा न्यू कह देगी, ताई की तो बीमारी कोनी लिकड़ती, कितना काम करां। बे माँ, मैं भी उनके काम आऊँ नाट भीड़ में, तो उनका ही फर्ज बणै है ना, पड़ोसी होण के नाते आपां कह आवांगे उन ती, ठीक सै। करणा ना करणा उनका काम है, लेकिन एक बात सुण, जे वो नाट भी जाएगी ना, तो तन्ने एडमिट करवा के ना मैं उल्टा चक्कर मार जाऊंगा। आज तो बेटा घेटुआ भी सा भुंडा झूलै, बेरा ही कोनी जाणू के हो रहा है। लग गया मन्ने टेम आ ली। हाँ, हाँ, टेम आ ली। बताया गया तेरे ती कि यो टेम है तेरा। नू बीमार होगी तू। अच्छा, नू कर तो। जा अशोक तै बात कर आ तेरी भाभी तै, नू कह भाभी, मैं मेरी माँ नै दवाई दुवा के ल्याऊं सूं। के बेरा कितना टेम लग जाएगा हमने। ठीक सै, तो एक काम कर लिए। हाँ। टैची में तै तेरा वो आधार कार्ड काढ लिए, वो जरूरी है, उसके ऊपर नू पर्ची कट जाएगी, हैं? ठीक सै। ठीक है, यो आवे मामा। ठीक सै भाई, काढ दूंगी। छोरे नै और दिहाड़े होगे। देखा ना, एक खोसड़ा तो बाहर सै, एक भीतर सै। हे भगवान, क्यों ऐसे ऐसे दिन दिखा रखे हैं? अरे अशोक है। प्रदीप, आ जा। भाभी कोनी दीखदी, कित नै गई? अरे वो खेत में जा रही। अच्छा रे। हाँ। भाई, नू कहूं था तेरी ताई के भाई दिक्कत बन रही है घणी करड़ी। और उरा गांव आले पे छक के दवाई पाणी दवा लिया भाई, कोई आराम नहीं। आज मैं उती शहर लेके जाऊँ हूँ, तो पाछे तै डांगर ढोर का भाई करियो ख्याल सा थोड़ा बहुत। चिंता ना मानै तू, ठीक सै। अर ताई नै सुथरी ढाल दवाई पाणी दिवा के ना, जे एडमिट करे नै तो एडमिट करवा दिए, कोई दिक्कत ना है। अर तन्नै न्यू के कही है डांगर ढोरां की, मैं घर तै रुखाळी कर लूंगा। हाँ, तो कोई दिक्कत ए कोनी, बाकी मन्नै तूड़ी सारी बाहर काढ राखी है, ओड़ै तै नू कह तासले भर भर के नै, अर उनकी बाहर बे दियो। भाई डांगर सै, न्यू तो सै कोनी पढ़्या लिख्या सै, अर छाण छुण के भी गेर दूंगा। अर न्यू बता, मैं बोड़िया लिया भाई, हैं? अरे ना रे, उसका के करूंगा मैं? वा आंदे साथ आड़ै कळ्या करेगी किमे काम धाम उसने करणा कोनी, उसका गेल्या खामखा ही जूत बाज जाएगा और जगह बण जाएगी भाई किमे न किमे। वा ठीक रहंद कट रही उसकी तो। जूत तो सदा ए बाजदा आया, अर न्यू के न्यारा बाजेगा, फिर वा चाहवै वा तो बणे कोनी। ठीक है, कर कम तै कम घर में तो रह लेगी, अरे बूढ़ी की खवायत हो जा। कित्ते कोनी भाई, वा दूणा रासा के बेसंग कर दियो, किसी रुखाळ करे थी, उस तै तो ज्यादा मन्नै थारा ही सहारा है। भाई न्यू यार, देख भाईचारा सारा तो है करे। अर उसके बाप नै जमा ए शर्म ना आंती। भाई नू ए सै मामला सारा, जे इसा शर्म आला होंदा ना, इब ना उती उल्टा झोला ठुआए दे रे, अर उरा आके म्हारी किमे मदद करे रे, कदे आण जोगा कोनी होवे। देख, और बातां की तो चिंता ना मानै, अर डांगरां नै तेरा भूख्या नहीं रहण दूं। अच्छा न्यू बता, वा भैंस कोली पे धर दे के? हाँ, कोली पे। कोई दिक्कत ना है। और मैं जाऊँ फिर? हाँ, जा। और पैसे धेले की जरूरत सै के तन्नै? ना, पीसे धेले सै। बता दिए भाई। ना सै भाई, बता दूंगा फिर मैं। इसके गेले भी जमा माड़ी बन रही है, ठीक सै। और लव मैरिज करके ले रंड गई, और फिर ऊपर तै माँ बीमार होगी। भाई करांगे, म्हारा डांगरां करांगे तो तेरा के करांगे, ठीक सै ले। बाबू। हाँ रेखा। उस गाम में थारा कोई जाण पिछाण का कोन्या के? क्या दिन हो गए, ना तो उनके कोई फोन कॉल आए, ना उनका बेरा आवे, के कर रहे हैं, के ना कर रहे, किमे इद भेदे कोन्या। बेटी, मैं तो कोई जाण पिछाण का कोन्या उस गाम में। अच्छा। चिंता तो मन्नै भी थी। हाँ। कम तै कम भाई फोन फान आणा चाहिए था उनका। बेरा तो होणा ही चाहिए। एक किल्ला तो उनने पहला ही डगा राख्या है, और भी कर देंगे मलियामेट, फिर के रह जाएगा? ठीक सै बेटी, एक काम कर तू। आज मैं कोर्ट में जाऊंगा और जमीन के कागज ले आऊंगा और उसके सारा के साइन करवा लिए तू, और वा जमीन तेरे नाम हो जाएगी फिर। मतलब उनकी जो जमीन रह रही है, वा मेरे नाम हो जाएगी? तेरे नाम हो जाएगी फिर बेटी, बोली जमा मीठी। मतलब फिर मेरे नाम हो जाएगी बाबू, मैं समझी कोन्या। या तेरे नाम हो जाएगी फिर, उनकै किमे कोनी बचेगा, राज तेरा फिर। फिर मेरे कहे तै चलेंगे वे। वो तेरे कहे, तू जड़ै कहेगी, वो ए काम होगा। बाबू, या बात तन्नै मेरे तै पहले क्यों ना बता दी? आए, मैं न्यू सोच्या, सुधर जाएंगी, किमे बात कोन्या। हैं, इब ना ए सुधरै ना, फिर तो आंगली आडी टेढ़ी करनी पड़े, तन्नै बेरा है। यार, एक नंबर की बात बता दी बाबू, मैं तो आज जा। न्यू कर, इतनी प्यारी बोलिए बेटी, कोए शक ना होण दे किसे। ना, ना, इतना चाहे तू तेरी सासू के पां पकड़ लिए, पां पकड़ के ना सर दाब दे, उनके मन में न्यू आ जा, म्हारी बहू जमा सुधर गई। कोई दिक्कत वाली बात कोनी, टेंशन लेवे मत ना। तेरी बेटी हूँ मैं, अपने आप संभाल लूंगी सारे सिस्टम नै। और आज जाऊँ हूँ, आज जाकर संभालूँ अपने घर में। कागज तो लियाऊँ कोर्ट में तै, जिब ए तो जाएगी। आंदे रहेंगे बाबू कागज, करूँ तैयारी। ठीक, तू तैयारी कर। हाँ। ठीक सै। और कोई ना मानै तो यो काम करणा पड़ै सै। के बात है? मेरै जांदी ए तू राख ली नै। तेरा दिमाग खराब हो रहा है के? कोडे में तो सोले माथे पर ला लिया करे। शर्म नाम की तो चीज ए कोन्या। शर्म तो तेरै कोन्या। तू म्हारे ढूंढ में आई के करण थी? तू ढूंढ में रहवै ना, तो मन्नै तो आणा ही ना पड़े। अच्छा, मैं ढूंढ में ना रहूंगी तो तू आड़ै के करण आई बेबे? मेरे घर में मैं रहूं चाहे ना रहूं। ये घटिया सोच नै ना सुधार ले। तेरी सासू बीमार हो रही है, प्रदीप डॉक्टर कै लेकर जा रहा है, मैं घर नै संभालन ताईं आई थी। अच्छा, अच्छा, इसका मतलब म्हारे घर में कोई कोन्या? तो के मैं ठा तै ना ल्याई म्हारे घर तै? ए घणी ना बोले, तेरे घर के ओटते होंगे तेरी या दो सर फालतू की बकवासबाजी, मैं मारूंगी उल्टे हाथ का। उल्टे हाथ का तू मार देगी, इतनी हिम्मत सै तेरी? आगी मुंह ठा कै ना रे भी, दो आने तू सीख कै ना कोनी आई। अच्छा, तू मन्नै सिखाओगी, मन्नै के सिखाणा और के नहीं सिखाणा, हैं? तू किसकी समझाई समझे थी? क्यों समझूंगी मैं? हैं, तू तेरी सासू की ना समझती जो माँ बराबर है तेरी, तो उसे की ना लागती तेरे? तू अपना ढूंढ बसा ले, तन्नै म्हारे घर की चिंता करण की कती जरूरत ना तो तू करया कर ना चिंता, मन्नै क्या खातर करनी है फिर चिंता? चाहे मैं करूं और चाहे ना करूं, पर तू नहीं बोलेगी म्हारे घर के मामले में, ठीक है? मैं क्यों बोलूंगी बता? तेरे ढूंढ में तो काम तो कवा होएगी बेबे, ठीक सै, कोई सुणै कोनी बे फालतू में। मेरे तै कहने की कुछ भी जरूरत नहीं है, म्हारे घर में पैर नहीं टेक देगी। हाँ, तो क्यां नै टेकणा मन्नै इसे बेहूदी के घर में? मन्नै तो वे कह के गए थे, जाके भी काम करूंगी ना, मैं तो करूंगी, तू रोक के देख। करेगी, करूंगी मैं तो। समझ लेंगे तन्नै नौकरानी, देख लेंगे, काम आली ला लेंगे तन्नै। आ जाया कर म्हारै तड़के सांझ झाड़ू पोछा करण। बेलखणी किते की, खप्पर भरणी आंदी है, दिमाग खराब कर दिया। कड़ै धक्के खाती हांडै है, इन कुआड़ां कै आग कोनी लाई जा तेरे पै, ये कुआड़ बंद करके कोनी जाए जा, हैं? चालगी तू आड़े तै न्यू ए। कित गए थे तम? सारे कुआड़ खुले छोड़ के, कोई बड़ो, कोई लिकड़ो, तमनै कोई दिक्कत नहीं किसे तै। अपने आप आई है नी चाल के नै। हाँ, तो तू चुप रह, मैं माँ तै बात करण लाग रही हूँ ना। हाँ, तो फालतू बोलने की जरूरत कोनी, दवाई पानी दुआ के ले आया हूँ। हाँ, दवाई पानी दुआ के ले आया, के हाड़ भंगा हो रहा है, के हो रहा है, के? मेरै जांदी ए खुले डंके हो गए तेरे तै, हैं? तो खामखा के खाओगी थपोड़ी बड़े। हाँ, तेरे तो बोही तो म्हारा सही पैंडा छूट रहा था, उल्टी फेर आके बड़गी उरै। हाँ, तो आगी। तन्नै के कर दिया? तन्नै तो बेरा लेण जोगा कोनी होया। क्यों लेवां बेरा? क्यों लेवां बेरा? बढ़िया पैंडा छूट रहा था, मन्नै लागे तेरा भी चक्कर चालै उस मोटी गेल्यां। हाँ, चालै है। हाँ, चालै है। मन्नै तो बेरा था इस बात का, कोन्या तू कम पाणी में। ठीक है, ढूंढ में आग तन्नै ला राखी है और उस रांड नै ला राखी है। कोनी चुप होवै है, डेट वो इसका ठीक है। पड़े कोनी, साली का गूंगी होनी थी या। घर का काम करके गई थी। हाँ, घर का काम करके गई थी, के बात है? तेरा हाड़ भंगा हो रहा है, तेरे पै कोनी होंदा। सब किमे दूसरां की जिम्मेवारी तन्नै संभलवा दी, तन्नै न्यू कोनी दिख्या? घर में सत्तर ढाल की चीज धरी होवे है, तन्नै न्यू तो देखना चाहिए, कोई भी ऐरी गैरी आ जाएगी और घर का काम कर जाएगी, जब किमे ठा लेगी तो तेरे घर का के बिगड़ेगा? ढूंढ का तो मेरे का नाश होवेगा। तो बेटी फिर तेरा घर सै ना, तन्नै बेरा पाट्या ना, अब तेरे घर की चीज बाहर जाओगी। हाँ, हाँ, मेरे ती ज्ञान दे ले तू, ठीक है? खुद में तो बोरा धर दिमाग कोन्या तेरे में, अब तू के करण लाग रही सै? यो सारा दिमाग वाला ज्ञान तू तेरे में राख, म्हारा पैंडा छोड़ दे भागवान, मेरा पैंडा छोड़ दे। कोन्या छोड़ूं तेरा पैंडा, ठीक है? समझ में आगी तेरै एक बात है, कान खोल के सुन ले, इब तो चली गई तेरी, तो मन्नै काढ के दिखा दे आड़े तै। हैं, तेरे तो जमा खुले डंके हो रहे मेरै जाए पाछे, मन मर्जी का काम करो हम माँ बेटा, शर्म ए कोनी आंदी थारै। भाई, वो गोली ले दो ना। ल्या दे इसनै, जहर की गोली ल्या के दे दे इसनै, ठीक है? तो के लेके मानेगी मन्नै तो देख तो। के लेके मानूं थी मैं? ना, एक तो तरक्की में नू हो, अब कुणबा घाणी हमने तो करवाणी है, करवाणी ढूंढ की, तो हमें तैयार सां भाई, हमें छक लिया जमा नू शर्मा शर्मा के नै। कुणबा घाणी की के बात हो थी? ना बता दे। मन्नै तो शर्मा शर्मी में आणा पड़्या सै। मैं तो जिस सासू नै अपनी माँ मान रही थी, एक बार भी फोन करके न्यू नहीं कही अक बेटी तू ठीक सै अक ना सै, तू आ जा। कदे भी बेरा नहीं लिया, चाहे मैं उड़ै जी हूँ, चाहे मरी हूँ, चाहे मन्नै किसे की याद आई है। ऊपर तै खसम इसा मिल रहा। मैं सोची लव मैरिज करी है, ले राजी रहूंगी इसके गेल्या और खूब ख्याल रखेगा मेरा। तू ख्याल रखे म्हारा, तू म्हारे बारे में सोचे कदे? हैं, ये देख ले, तेरे स्यामी बीमारी में बिलखदी रहगी, तन्ने माड़ी ही नहीं सुनी, जे सुनी हो तो बता दे लुगाई। अरे तेरी, तू नू बता, तू आच्छी बिच्ची होगी? अरे जवानी पा री तेरे हाड पैर, हैं? अरे बूढ़ी लुगाई ने तू रोटी कोन दे रहा, इसे इसे ताने मारे रहा, जो ताने सुन के आदमी जिंदा मर जा। कोई बात कोन्या। उदन का ठाई ठाई हांडू हूँ। हाँ, तो मेरे समझ में आगी सुथरी ढाल, अर ज्याहे तै मैं आई हूँ। अर माँ, मैं तो नू सोचूं थी, तू मन्ने छाती के लावेगी अर मेरे तै बूझेगी अक कोई बात ना बेटी। अर मैं घणी दुखी तो उसतै हूँ, वारी नाड़ बड़े क्यों है, अर उसतै नाम दे मेरा दिमाग खराब कर दिया, ज्यातै मैं थोड़ी हाइपर होगी। कोई बात नहीं बेटी, जे तू घर नै रहेगी तो कोई कोनी आवे, तू अपना संभाल घर नै। मैं के बेरा कै दिन की हूँ। हाँ, ठीक सै। आ गई तेरे समझ? हाँ, मेरे बढ़िया ढाल समझ में आ गई। मैं कित्ते ना जाऊँ इब, पर कम तै कम तू तो फोन करके बूझ सके था, ठीक सै कि ना सै, तू आ जा, मेरे बिना तेरा जी नहीं लाग रहा। अच्छी ढाल गई थी ना तू, फोन करके बूझूं तो तन्ने। तो फिर क्या हो गया, लड़ाई झगड़े तो सब धणी बीरां में होया करें। भाई, गलती है ना, माणसां तै होया करे। अर इब भी सुथरी ढाल बसा लेगी तो भी ठीक सै, जा कर ल्यो काम। तो माँ कुण नाटै है, घर इसे का, सब किमे इसे का है। बेटी, जा चा बणा दे, मेरा बहू बरा पुत्तर, गोली लूंगी मैं। ल्याऊं सूं। ठीक सै बेटा। यो के संग होया? भाई। हैं? बेरा कोनी क्यूकर आकाश का चढ़ेड़ा चांद तले उतरे है, किस बल उतरी है, बेरा कोनी यार। देखो ये माँ, कुकर सूता होगी। भाई ठीक ए सै, क्यूकर आ गई है, अपना बसा ल्यो। के करूँ, धार काढ ल्याऊँ के? रेखा। आ जा भाई, ठीक सै? हाँ, ठीक सूं, तू बता। हाँ, मैं तो कित ठीक सूं भाई, मन्ने कित ठीक रहण दे सै। क्या हो गया? यार, तन्ने बेरा ए है, 24 घंटा का इसका छापा। अरे मौसी। हाँ बेटा। के कहो मेरे बेबे? ना बेटा, हम तो किमे कोनी कहंदे, हम के कहां थे इसने? तू तो कोनी कहंदी मौसी, मेरे बेबे तो कहण लाग रही है। कहंदी क्यां तै कोनी, हैं? 24 घंटा आड़े पड़ोसियां ने बुलाई राखै सै, मेरी सिखाई जा सै, मेरे बारे में उल्टी सीधी कही जागी उनने। बता भाई, मेरी बुराई करी जा सै, मेरा के खोट सै इसमें? अपने घर का भेद कोई बाहर दिया करे? बेटी, घर में तो माणस ही आया करें, गधे घोड़े थोड़े आया करें। एक बात बताऊं मौसी, मेरे बेबे ने भाज के ब्याह करया ने, तू नू ना सोचिए इसके गेला कोई कोन्या, इसके भाई खड़े हैं इसके पीछे। ना बेटा, बेरा इसका तो सब किमे पीछे सै, म्हारे पीछे कोनी किमे भी। देख ले इब इसका बोलणा, डटती कोन्या, उल्टी सीधी बोलै है। न्यू ना दिखता अक आज मेरा भाई भी आ रहा सै। किमे मन में मौसी तो दाऊ बोल, नू मैं ना घुटै। बेटा, म्हारे तो किमे मन में कोनी, ज्यूकर तू कहेगा ना, हम तो यूकर ए कर लेंगे। फिर ठीक सै मौसी, आगे तै मेरे बेबे दुखी नहीं होणी चाहिए। हाँ ठीक सै, भतेरी वार होगी आड़े खड़ी ने बात लांदी ने, जाके मेरे भाई खातर दूध ताता कर ल्या। करके ल्याऊं। हाँ। न्यू बता भाई, न्यू बिना बताए क्यूकर आणा होया? ए बस आ रहा था, इस गांव में दोस्त है। अच्छा। तो मैं सोच्या बेबे के आ जाऊं। ना ठीक सै, पर आया होया इन्ने बढ़िया ढाला समझा के जाइए। ना, वो कित गया रे? जा रहा होगा किते बाहर नै। वो भी किमे घणी एक्टिंग करेगी। ना ना, वो तो ठीक सै, पर या भरी जा सै उसने, वो तो जाते उल्टा सीधा बोल पड़ै सै। जै या लाइन पै आ जा ना, उसने तो मैं आप काबू में कर ल्यूं। ना बेबे, इसकी टेंशन ना ले, इसने तो मैं फेर कह दूंगा। ए मौसी, उरा नै आ एक बै, पाछे कर लिए दूध ताता। हाँ बेटा, के कहो था? मेरी बात सुन ले मौसी ध्यान तै, जब मेरे बेबे का आँखां में एक भी आंसू आ गया ना, तो सारा घर नै जिंदा काढ दूंगा। ना बेटा, देख भी लिया और समझ भी लिया। हाँ, समझ ले मौसी दाऊ ढाले। ठीक। किमे ना कह बेबे। माए। हाँ बेटा। होगी रोटी तैयार? होगी बेटा, ले, ले जा टिफिन। अर टेम तै खा लिए। सुनो हो, एक बार है ना, इस पर साइन करके जाइयो। वो मैं अल्ट्रासाउंड करवाण गई थी, तो फिर वो डॉक्टर ने बोला, अपने हस्बैंड के साइन चाहिएंगे, तो मन्ने तो कर दिए, एक बार आप और कर दो। कर दे बेटा। और कित करने हैं? एक बार आड़े और, एक सेकंड। बस, न्यू करो, यो टिफिन तो मेरे तै दे दे, अर लिकड़ आड़े तै। यो के मतलब बेटी? मतलब के? ये और मेरा है, अर मैं नहीं रखना चाहती इस घर में तन्ने। लिकड़ आड़े तै। लिकड़। अच्छा। अच्छा के? क्यां तै लिकड़ां? हाँ, जब तेरा भी तेरी माँ बिना जी नहीं लागता ना, तो भी लांडा ला ले आड़े तै। ठीक है, तू अपना रास्ता देख ले, कौन सा कासो को जाना है तन्ने। बहम सै तेरे, तन्ने न्यू बेरा है, तन्ने इब क्यां पै साइन करे हैं? इस घर के कागजां के ऊपर। अर इब यो घर मेरा हो गया, तो मेरी मर्जी होगी, मैं किसने आड़ै राखणा चाहूँ हूँ अर किसने नहीं। अरे उल्लू की पट्ठी, जै तन्ने किसे चीज का ज्ञान ए नहीं है, तो उस रास्ते पर उड़ान क्यों भरै सै? मतलब? मतलब के, अपणी दीदां नै खोल के तो देख ले, कागज कुकर ठा री सै तू, कुकर नहीं। साइन का के मायना है इस पर, के नहीं? के कहणा चाहवै है तू? प्रॉपर्टी के कागज है ये? तेरे बाप नै बणवाए अर तन्ने आड़ै धर दिए, हमने साइन कर दिए, बस बन गया काम। तलाक के कागज? हाँ। फिर आएगा, कड़ै तो आग ला दी, कड़ै नहीं ला दी। 20 बार नू कह ली, इन कागजां तै एक जा फूक लिया करो। ये कौन से आगे? थारा भला हो जे। ये समझा मैं, या रांड उल्टा बैग ठाए कुकर आई है। चिंता ना करे, इतने बावली बूझ कोनी है, दुखां के जरूर सतावड़े हैं। इस प्रॉपर्टी के तू के मांगे है, मैं करवाऊंगा तेरा नाम, चिंता क्या ना करे। ना ना, इतना बेवकूफ कोनी मैं जितनी तू मान रही है। ये तलाक के कागज हैं और तेरे तै मन्नै कोई लेणा देणा नहीं है, ना इस घर में तेरी जगह। चलती फिरती नजर आ। मैं कित जाऊंगी? मैं तो ब्याह करके आ रही हूँ इस घर में, मैं ना जाऊँ आड़े तै कित्ते भी। मैं थारे घरां भाज के बड़ रहा था, हैं? मतलब? मतलब के? अरे तन्नै म्हारा घर का रांधण खाण मचा रख्या, हम इस घर में दो सदस्य है, तू उनके भी टिकड़ा घाल के राजी खुशी नहीं बोल सकदी, हमने खुआ नहीं सकदी। अरे तू कर के सके है? तू तो किसे का बारणा को टपण के लायक नहीं, और हम तन्ने रख रहे घर में। इब अपनी मुलाकात कोर्ट में होगी। ना, ठीक है? मैं ना जाऊं कित्ते भी। मेरा ब्याह हो रहा आड़े, और मैं क्यूकर लिकड़ जाऊंगी आड़े तै? हम काढ दी थी तन्ने तो इब। मैं तेरा ब्याह कर रख्या, अक तन्ने जाम रख्या हूँ मैं, के सौदा हूँ मैं, नू तो बता दे। अरे म्हारा भी तो किमे अस्तित्व होगा। तो कोई बात ना, होगी गलती। अच्छा, यो तो मन्ने उदन कागजां की जरूरत ना पड़े रे, उदन मैं आँख खोल के नहीं देखूं रे, तो म्हारी तो या कर दी थी तन्ने, हम तो टुकटेर बना दी थी तन्ने। मतलब? किते छान घाल के अपना टाइम पास करना पड़ा, और कित लेके हांडूं मेरी बुढ़ी माँ ने। मतलब तन्ने बदले ये कागज उड़े तै, तन्ने पहले बेरा पट गया था, अक प्रॉपर्टी के कागज धरे हैं आड़े। तेरी मन्ने सारी राम कथा सुन ली, तेरे बहुत घणी दया है मन्ने, लेकिन के करूं, यो मनवा कोनी मानण लाग रहा, ठीक है ना? ये चाल पर। मैं कित जाऊंगी? आप, मैं ब्याह राख्यूं थारे। कित्ते जा फिर, हमने के ठेका है? तन्ने कोनी ठेका नहीं म्हारे तै, तो हमने भी तेरे तै कोनी, चल। तो गलती हो जाया करे। प्रदीप भाई, नू थोड़ी काढ्या करे। अरे भाई, उसके पेट में अपने घर का वारिस पलण लाग रहा है, अर जाके लिया उसने, न्यू ना करे तू। या किसे लाल खिलावै थी माँ, या फद्दू बनावै थी अपना, बहाना टोहवै थी। किस बात है और कुकर साइन करवाऊं इनके? यो तो मन्ने बेरा लग गया उदन। या तो माँ ढूंढ बेचण आली रांड सै, ढूंढ बेचण आली, और अपना तो बेच ए दिया था इसने। ठीक हो गया, कटगी, रहण दे। ठीक। मैं जाऊँ हूँ, और इनकी दाऊँ संभाल के धर दिए। ठीक है बेटा।